अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। अब हो गे हे शाम संगवारी हो, शाम के वही बजे हे 4:30, है ना। अउ मैं आए रहे हूँ छत, कपड़ा मन ला निकालहूँ करके, जल्दी आ गे रहे हूँ आज, है ना। तो अभी मैं ब्लॉग चालू करत हूँ संगवारी हो। तो कैसे हो आप सब्बो झन, कमेंट करके जरूर बताओ हो। अउ अभी मैं आए रहे हूँ छत, तो अभी हमर मोहल्ला में अभी माहौल हे, लइका मन चिहिर चहार खेलत हे, देख सकथो। एती हे, ओ साइड रहिथे, दिखथे, एती नहीं दिखे, सड़क में तो पा जाथे, एती दिखथे ना तब दिखथे। ये कोई कोई रहिथे। वो छत में छोटे छोटे लइका खेलत हे, हाँ दे, वो वाला छत में संगवारी हो। अउ लइका मन जे मन मोला देखथे ना, छत में रहिथों, वीडियो बनाथों, ओमन मुही ल देखथे, है ना, जानत कार की वीडियो बनाथे, अइसे करके ना, तब मैं बनात रहिथों वीडियो, तो ये डहर ला देखथे, जे मन देख डरथे मोला बनावत, तो नहीं देखे रहे, तो फिर ये छत में लइका रहिथे, ते मन ज़्यादातर ये वाले छत के लइका मन ज़्यादा देखथे, ओमन जानथे पक्का। मतलब ना, सुबह समय में जब भी यहाँ ओमन रहिथे ना, तुमन देखी जरूर अउ कोशिश करथे कि वीडियो में आए के, त मैं भी लाथों ओमन ला, मन खुश हो जाथे, आथे त वीडियो में संगवारी हो। बस ये टहलत रहें एती ओती, कपड़ा मन ला हेर के, वो दे कुछ कुछ ला घरिया के मैं रखे हूँ, ए दे मोर पति देव के दे का बोलथे, पेंट अउ शर्ट अउ बचे, ओला मैं ह जाहूँ तब लेगहूँ, नीचे में घरियात बनही संगवारी हो, ए मेर बनाए रही, ऐसे रख के ए मेर कहाँ पास रखहूँ। अउ ए बेड दसे दे, ए वाला दसे दे पलंग तब बन जाथे, ओ उड़स गे हेवे, ओला मतलब उड़साट रहे संगवारी हो, त नहीं बनाए, त नहीं हेरे, जाए एक बेर हेरहूँ। अभी तो ए दे एती ओती टहलत हूँ। हवा चलत देख सकथो, ठंडा मस्त लगत हवा चलत। तो गर्मी टाइप से फिर चालू हो गे संगवारी हो। ये मौसम देख, पानी गिरे असन मौसम में, फिर भी से अभी ना गर्मी स्टार्ट हो गे, गर्मी लगना चालू हो गे, गर्मी लगथे संगवारी हो एकदम। पंखा बिन रह जात रहे थोड़ा बहुत ना, अब पंखा बिन रह नहीं सकत हन, थोड़ा भपके टाइप के लगथे एकदम, पसीना वसीना आए ल धर लेथे, गर्मी लगे ल धर ले। अउ मस्त ऊपर छत में आथव, काबर मैं ह हवा चलथे ए दे मस्त, तेकर वजह से आथव संगवारी हो, पेड़ के हवा ले बर करके। कपड़ा निकाले के बहाना पेड़ के हवा लेना रहिथे मोला, तेकर सेती मैं ह आथव संगवारी हो, है ना। अंगना में नीचे में दीदी मन चावल साफ करत रहिस, वही मेर बैठे रहे बहुत टाइम ले। अउ फिर ओकर बाद सोचे चलो कपड़ा ला लेथव आज, नहीं त नल खुले रतका बेर आथव, तहन जल्दी जल्दी होथे, अइसे करके अभी आ गे हूँ संगवारी हो, कपड़ा ला लेगहूँ अइसे करके। ये दे तो कपड़ा भी तो घरिया रहे हूँ, अब कतना टाइम तक ये दे इसने खड़े रहिहूँ, कोई रहिथे ये दे। पहली मेघा रहे त बहुत टाइम तक ले रही जाऊँ छत में, ओकरे संग गोठियावत उठियावत अउ कुछ करत करत। अब अकेला बहुत टाइम ले रहिबे, अच्छा नहीं लगे छत में संगवारी हो, तेकरे वजह से मैं जल्दी कन चल देथव। अभी पता नहीं संगवारी हो, तबीयत थोड़ा अजीब से लगथे, तेकर वजह से देख सकथो मोर फेस थोड़ा अलग टाइप लगत कि नहीं, आप मन ला कमेंट करके जरूर बताओ। लेकिन मोला अपन आप मन लगथे मोर फेस ह थोड़ा अलग, पता नहीं किसे सुस्ती सुस्ती टाइप महसूस होथे संगवारी हो, कुछ समझ नहीं आए, एकदम मतलब आलसी आलसी बैठे रहिती, सूत जाती जैसे टाइप के एकदम, मतलब ना पता नहीं तबीयत वबीयत खराब होथे कि का, कुछ एकदम मतलब सुस्ती टाइप से वीकनेस महसूस होथे संगवारी हो, पता नहीं का के वजह से। तो मतलब एकदम ज़्यादा देर तक ये इसने कुछ कहीं काम बूता करत रहिबे ना, तो एकदम बोरिंग टाइप लग जाथे अउ थकासी थकासी टाइप लगथे संगवारी हो। पता नहीं तबीयत वगैरह कुछ होत लगथे त खराब वराब, पता नहीं का के वजह से एकदम आलसपन टाइप लगथे संगवारी हो मोला। अउ मोला फेर अपन आप फेस ला ना मैं हा, मतलब बहुत दिन हो नोटिस करत हूँ कि कुछ अलग लगथे, पहले जैसे एकदम चंगा नहीं लगे संगवारी हो। पता नहीं का के वजह से, मालूम नहीं संगवारी हो। चलो संगवारी हो, कत्ता टाइम तक ले मैं ऊपर में रहूँ, नीचे डहार जाहूँ, ये दे कपड़ा ले लेथव अपन। निकाल रहे हूँ कपड़ा, अब नीचे जावत हूँ। चावल साफ करते थे। चलो, नीचे। ये नवा कवर अच्छा लगता कवर। कब के एकदम। दिखा तो कवर अच्छा लगा। मुझे देखी। एकदम अच्छा लगा। अरे का मस्त दिखत हस। कहू, तैं बने दिखत हस रे बेंदरा। ते ठीक हस। ते एमन अइसने खरम कांड कार करथे कि तो मैं भाई, ए दे, उलद दिस पानी ला। पानी नहीं है, कामा धोई तोर बहिनी हा। मैं धो रहा हूँ। दिखा माऊ, दांत ला दिखा ना। दांत तो निकल गे रे, दांत तो चकचक ले हो गे। एक से एक काम करत रहिथव, सही में तुमन बड़ा विचित्र विचित्र हो। ए भू, दे दे साबुन, दे दे। निकलही साबुन में, हैं? अब ए आँख मन ह भूतनी टाइप दिखत ते निकल जाही लइका, हैं? ए देख तो तोर आँख ला देख तो। एक से एक माऊ ते बड़ा विचित्र हस वो गऊ। अउ ये तू लगा रे का रे, यहाँ दे पूरा हवे दाग धब्बा निकले नहीं है अभी तक से। ये पूरा मुंह चुपरे रिस का दाई। ए भोले। कपड़ा ल कांचत हस नीरज, तोर बहिनी ल देखे दे, साबुन म नी निकले रे वर्षा, लेकिन वो कुछु करते हैं तेल म, बल्कि ना तेल चुपर के निकालबे त निकल जी सब्बो ह। जा, तोर बाल म लगाथव ते तेल म निकालबे जा। मस्त दिखत हस वर्षा, देख आईना म। मस्त दिखत हस। का होगे तोला? आवा। ए, तो तोर बहिनी बंदरिया बने नीरज, ते बने धो डरेस रे तोर मुँह कान ला मस्त। ये अकरम लगे रिसे, पूरा धो धार रे, हा दे कुछ कुछ धब्बा हवा एकर म, छोटे छोटे। तो जीभ ला कार निकालथस।